प्रणाम, स्वागत कर अपने सबके मगही सीरीज फेसबुक में। और आइ हम जे छै अपने सबके बीच में आइ हम सब बातचीत करब जे हमरा सबके बीच जे जय हनुमान कला रंगमंच के कलाकार ज्वाला मंडल जी है, नाच सठला के बाद में इनका जरिए जे से कनि हम बतियाए ला चाहब। ज्वाला जी, अपने के स्वागत रहल है। सबसे पहले अपने के ई कहू हमरा जे अभी के नाच के अवस्था की है? नाच के अवस्था ई है कि पहले के वातावरण छलै कि पहले के कलाकार सब छलै जे शौक से नाच करै छलै। अभी के समय के अनुकूल में की भेलै कि अभी डांसर से लऽ के एक्टर तक सब महंगाई भऽ गेलै। पैसा देला के बाद में भी बार बार फोन करू, बार बार उनका से भेंट करू, तकर बाद में भी उ कहीं आए तऽ चाहे नहीं आए। ताहिके लऽ के बहुत मेहनत है। आइ मेहनत हेतु तब प्रोग्राम होइ छै। अगर मेहनत नहीं करबै तऽ प्रोग्राम नहीं होतै। मेहनत तो हरेक क्षेत्र में है, हरेक चीज़ में है, मगर अभी गांव के लगाव और अपने सबके लोक नाच के लगाव जे है ग्रामीण भेग से लऽ कऽ अपने सब तक के केना के जे से संभव है? संभव यही है कि जेनाकि गांव के आप 7-8 आदमी छियै और बगल में भी परसा पतैली भेलै, कोहरबा भेलै, पिपरा भेलै, माधवा भेलै, अनेक जेना चरौत भेलै, सब तरहके कलाकारके जुटबे पड़ै छै। आ ओहि सब कलाकारके जुटबै छी तब एक गठन बनै छै, एक माय बापके बेटा बनै छियै, सब कोइ गाड़ीमे बैठै छियै आ तब भला बुरा प्रोग्राम करैके लेल निकलै छियै। कते साल के उम्र से अपने जैसे ई नाच कंपनी में लागि हम आइ गेलियै? 25 साल से नाच करै छी। जब हमर उम्र अपनेके 26 सालके रहली होइत, ओहि टाइमसँ शायद प्रोग्राम करै छी। हमरा अपने ई कहू, अपने कतहु पढ़लियै देखलियै कि अपने के सपनौती एलै केना कि नाच में करऽ पड़तै? नहि, केना नाचमे भेलै? की भेलै कि जे अपनेके हमरा मठियानीमे प्रोग्राम 13 दिनके भेलै ने, तऽ पहले हम लाली गुराँस युवा क्लबके ओल के एगो सदस्य, ओहिमे नाटक उटक होइ छलै, ताहिमे खेलै छली पहले है ने। आ ओ नाटक खेलते खेलते की भेलै कि गाँवमे कंपनी एलै, इएह कंपनी। जी जी। झूलाके समय रहै, 13 दिनके प्रोग्राम भेलै, ओहिमे कलाकार सब नहि जुटि पलै, ताहिमे खाना बनैली, टंकी सेदै छी, टंकी सेदली, पानी पियैली, तेल लगैली, मालिश कैली, बहुत कष्ट कैली। तऽ आइ बहुत कष्ट बड़का कलाकार सबके कैली, मास्टरके कैली, सीनियर कलाकार सबके कैली, तऽ आइ हम आके ई स्थान पकड़ने छी। ई अपने के कंपनी चलाबऽ के लेल जे कहलियै चारू गाँव वरी से लोक सबके लाबऽ पड़ै, पहिले अपना ही के गाँव में पूरे कलाकार भरपूर रहलै कि पहिले तऽ इएह अवस्था रहलै? कभी भी एक गांव के कलाकार से पार्टी नहीं चलि सकै छै। चाले 4 गांव के 10 गांव के कलाकार नहीं रहती तऽ पार्टी एक गांव से नहीं चलि सकै छै। एहिमे आमदनी के स्रोत से, एहि आमदनी के स्रोत से अपने के घर परिवार चलबऽ में कते सहज होइ है? देखियौ, घर परिवार तऽ एना कि जेनाकि लगातार अगर प्रोग्राम होइ तऽ घर परिवार मजा से चलि सकै छै। अगर लगातार प्रोग्राम नहि भेलै तऽ कोनो काम करय पड़ै छै, कोनो दोसर बिजनेस करय। विकल्प में दोसर जैसे ई जुनूनता के आधार पर अपने जैसे कलाकार बनि गेलै कि केना? हँ, एकदम एगो शौक, एगो शौक जुनूनता कि हम करबै। आ हम एकेगो बात कि हम संघर्ष कैली कि हम जे ई काम कऽ लेबै तऽ ई काम चाहली कि जे हम कऽ के छोड़बै तऽ कऽ के छोड़बै। ज्वाला जी, अभी की है कि हमरा अहाँके समाजमे जे नाच प्रोग्राम डांस प्रोग्रामके नाममे एगो सामाजिक विकृति फैल चुकल है, मगर अपने सब जैसे बचा के रखले है। अभी युवा वर्गके जे एगो होइके चाही सहभागिता एहि नाच प्रति कम भऽ रहल है, ई कैला हेतै, एना भेल से कहू कनि। गाँव महिला हो रहल कि आब कलाकार नहि उपजै छै। पहले के जे बूढ़ा कलाकार सब जे आब अपने के स्वर्गवासी भऽ गेलै, आब नया कलाकार में नहि उपजै छै। डांसर तऽ एक आध गो उपजि जाइ छै, मगर एक्टर में आब नहि उपजै नहि, छै। हमरा हम अपने से ई बुझऽ चाहली कि जे जेना अपना सब अपने सब जैसे एगो सभ्य तरीकाके नाच एगो पार्ट खेल कऽ एगो पार्ट देखा कऽ देखबै थी, मगर जे है से अभीके जे युवा सब है ने, अभीमे मतलब रङ्ग बिरङ्गके अनेक किसिमके डांसर प्रवृत्तिके लोक सब भऽ गेलै, विकृति बेसी फैल गेलै कलामे, तऽ ई एना केला भेल हेतै अपनेके विचारमे? आब जे है से कलाकार अपने सब जगह केला नहि उपजैत हेतै? सबसे बड़ी बात है कि एहिके संघर्ष, संघर्ष बड़ी भारी चीज छै। एहिमे संघर्ष बहुत केलियै हम आ बहुत भिड़लियै। मतलब अपने के हम 10 साल तक ले कोनो काज नहि केलियै, नाचके सिवा हम कोनो काज नहि केलियै, सिर्फ नाच ही नाच। अगर 4 कोस अलग नाच कोनो पार्टीके होय तऽ रातिमे खाना खइए आ चलि जइए देखऽ, ताहिके शौक एगो भए गेलै ई सब। बहुत बहुत धन्यवाद अपने जे अपन सम्पूर्ण बात जानकारी राखि देलियै, ओहिके लेल अपनेके बहुत बहुत धन्यवाद। ठीक, नमस्कार।